ए तमन्ना। के बात है, तू क्यों रो सै, क्यों भाज रही सै? तन्नै डर नहीं लागदा के इस बालक नै मारेगी, तू भी मरेगी? हैं? के बात है, रो ना, बात बता मन्नै। वे मन्नै जान तै मारणा चाहवै, मेरे बालक नै भी जान तै मारणा चाहवै। जान तै मारणा चाहवै? पहले तो तू बैठ आराम तै, मन्नै फेर बता, क्यों मारणा चाहवै सै? आराम तै, आराम तै। वे न्यू कहैं, अगर तेरे घर में बेटी हुई ना, तो हम उसनै मार देंगे जान तै, हमनै पोता चाहिए। सत्यानाश हो थारा, सत्यानाश जा। कौन कह सै या बात? मन्नै बताइए एक बार। ताई, या बात। कान खोल के एक बात नै दिमाग में बैठा ले, जे ईब की बार छोरी होगी ना, तन्नै नासा पाणी प्या दूंगी मैं, समझ गई ना? और मेरे ती तन्नै खुशखबरी देणी है कि बेटा हो गया। क्या हो गया? क्या हो गया? बेटा। हाँ, और जे छोरी बता दी ना, तो न्यू करिए, ओड़ै किते कुएं जोहड़ देख लिए और उसमें डूब कै नै और मर जाइए बस। अपणी शक्ल लेकर नै इस घर में मत आ जाइए। सुन गी मैंने क्या कही है? मुंह नै ठा कै नै तीसरे दिन तू हॉस्पिटल में तो चली जा, पर मन्नै तो कोई भेद कोना देती। डॉक्टर तो बतावै के है, के कही है, के ना कही है। के चल रहा है तेरे डॉक्टर का और तेरे बीच में, के चल रहा है के? माँ, मन्नै के बेरा, छोरा होगा, छोरी होगी, या तो भगवान की देन है। तन्नै ना बेरा, पर मन्नै जो कही है ना, उसनै सुन ले। मन्नै के चाहिए? छोरा। के चाहिए? के चाहिए? छोरा। हाँ, सुन गई ना? के कही है मन्नै? समझ में तो आ गई होगी तेरे। कड़ै तेरा खसमड़ा? बेरा कोनी माँ। बेरा कोनी? अरे, अरे यार तू एकली जा मेडिकल में, एकली जा तू, हैं? एकली जा के? तो उस तै बताया कर, अक मन्नै हॉस्पिटल में लेकर चाल, पर ना, तन्नै तो रुपया का बाड़ा लगवाणा है। अरे रुपये भी देख लूं मैं, खर्च हो जाएंगे, पर जो चीज मन्नै चाहिए ना, वा मन्नै चाहिए, और वा तो मैं किसे भी कीमत पर हासिल करया करूं। ठीक है, समझ में आ गई? और हाँ, के कही है मन्नै, जब बुरी खबर मन्नै पागी ना, तो इस घर में दोबारा मन्नै अपनी शक्ल मत दिखाइए। समझ गई? समझ गई ना? अरे हाँ, जो तेरी मेरी ये बीच में बात हुई ना, जो तन्नै मेरे छोरे के कानां घाली, जो तन्नै तेरे सुसरे के कानां घाली, तो तेरा वो हाल करूंगी, कुत्ते खां ना खीर। माँ, आपका बेटा तो मन्नै न्यू कहै, चाहे छोरा हो, चाहे छोरी हो, कुछ भी हो जा, बस मैं दोनों स्वीकार कर लूंगा। और आप न्यू कहो। वो स्वीकार करने कौन है? अरे मेरे भी सपने हैं, कुछ अरमान लेके पैदा मैं भी हो रही हूँ। बालक मन्नै भी जाम राखे हैं, पर तीसरे दिन डोंडरे मन्नै ना खिंडाए। आज मेरे पेट में दर्द हो रहा है, आज मेरी कमर में दर्द हो रहा है, आज मैं हॉस्पिटल में जाऊंगी, आज मेरा ये गलगच्चे खाने जी कर रहा है। तेरी सारी क्यानदार पुगाण लाग रही हूँ मैं। जो तू मुंह तै काढ़ै वो चीज मैं तन्नै देण लाग रही हूँ। पर यो सुन लिए, जब मन्नै देणा भी आवै ना, तो मन्नै लेणा भी आवै है। सुन गई? अरे बात सुन रे। हाँ माँ। दाऊ जांच पड़ताल करा के आओगा, समझ में आ गई? ठीक सै माँ। मन्नै के चाहिए है? पोता चाहिए था मन्नै। हाँ, और तू के कह था? के कह था इस ती? अक चाहे छोरी हो जाओ, मन्नै तो छोरी बढ़िया है, उसनै मैं अपनी बना लूंगा। ए माँ, मैं इसती राजी करूँ था। या है ना बरथी। तो इसनै राजी रख तू। तो और मन्नै? माँ, तू मैं रे, माँ, जो मैं समझ समझ कर ना, ये धोले ऊन आ रे मेरी खोपड़ी में। ठीक सै माँ, जो तू कहण लाग रही है ना, सारे काम उसी ढाल करूंगा मैं। इन्हें पट्टियां मन्ना लेवे, अक तू मेरे छोरे के बारे में जो कह दी अर मैं तेरी मान लूंगी। लिकड़ जा बाहर तै। जा! रोवै के है, पूरे गाम में तमाशा दिखावैगी भी। चुपचाप हो ले आगे नै। आगे नै मर ले। चिंता ना कर। हरामजादा, बेशरम, हैं? तो मारण क्यों लाग रही है? सच्चाई का बीज है, ना शर्म सै। अरे या मर जांदी, इसका बालक मर जांदा तो? तो मैं क्या करा ऐसा फिर? ये भाजै क्यों थी? तो तू इसका गैल गैल क्यों हो रहा था? तो हैं? पकड़ूं तो, मेरी लुगाई सै या। बेरा भी सै लुगाई कैसी हो सै, हैं? तो इसकी कदर कद करेगा? तो मैं इसा करा के था, वो तो बता। अच्छा, तन्नै क्यां का ना बेरा, तू और तेरी माँ इसकी जान लेण पै उतर रहे सो। तन्नै छोरी कोनी चाहिए, तेरी माँ छोरी कोनी के? किसने कह दी ताई तेरे तै या बात? तेरी माँ रांड ने। मेरी माँ ने किस टाइम कह दी? अरे कोई अपनी जान जोखम में ना डाले, ज्यूकर या बेचारी उतर भाजी सै उड़ै तै। अच्छा, ये समझ गया। ताई, असली बात या है, इसका बीपी कुआं घट जाए, कुआं बढ़ जाए है, या बहकी बहकी बात करण लाग जाए है। बता क्यों मारूंगा मैं इसने? और हमने के बेरा इसके पेट में छोरी सै अक छोरा? तेरी माँ की तो शर्त है ना, अक बेटा होणा चाहिए, बेटी नहीं। ओहो, इसी कोई बात कोनी, ये बहकी बहकी बात करने लाग रही सै कई दिन तै। क्यों बहकी बहकी बात करना, पागल सै या? हाँ, तो ये तो बात है, या थारे तै समझाण लाग रहा हूँ। इसका दिमाग तो इतना पागल हो लिया है, कई बार मेरे तै भाई कह दे है, नहीं जचदी ना, देख, ये ले इसकी रिपोर्ट, ले, खुद पढ़ के देख ले एक बार तू, ले। अच्छा, या बात है कि? हाँ। भाई, मन्नै के बेरा। ये देख। ताई। बैठ, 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 बैठ। चक्कर आ गया इसने। पकड़ भाई इसने। ले, जोड़बा देखो काम लागी रे। छोड़ दिया कर, क्यों इनमें दुखी हो रही है, चल जाएंगे। अच्छा, और कोई मेरा फूफा करण आवैगा काम? मन्नै करणा है, और तो कोई हाथ ना लगाता काम के। इब तो तन्नै ही करणा पड़ेगा, भाभी दुखी नहीं होनी चाहिए पर। सही बात है, भाभी दुखी नहीं होनी चाहिए, लुगाई तो बेशक दुखी हो जावे। तो यार, सारी हाण थोड़ी कहूँ मैं तन्नै, एक आधी बात समझ सके है। अरे तो सिचुएशन तन्नै बेरा है के चल रही है। हाँ, सिचुएशन का तो बेरा ए है, इसी हालत में काम थोड़ी ना करया करे। अरे तो बावली, मैं न्यू तो कहूँ हूँ, ये उसने ठाल दे, अर किमे काम करदी दिखे ने, तो आंगे खोस ले काम ने। अब तू बैठ, काम करण आली मैं रही। पहली बात तो वा किमे काम ही ना करती, सारी हाण तो ठाली पड़ी रहे। अर काम करेगी ना, इसमें उसे का फायदा है, नॉर्मल डिलीवरी हो जाएगी, ना तो ऑपरेशन करवाती हांडेगी फिर। पागल है के तू, किसा नाम लेण लाग रही है, ऑपरेशन का नाम भी भूंडा। अर यार बढ़िया है, खुशी आई यार, तू तो सारी हाण कह्या करदी, ये मेरे खातर खिलौने ला दो, ये मेरे खातर टेडी बियर ला दो। ये वो टेडी बियर आ जाएगा छोटा, ठीक, अर आ के जाएगा। मैं तो न्यू सोच रहा हूँ, पहला बालक ने छोरी होनी चाहिए। हाँ, सही कहो, मैं तो भतेरी खुश हूँ, मैं भी चाहूँ छोरी हो जावे तो और लगदा बढ़िया। तो कोना मन्नै तेरे मुंह तै तू खुश है। क्यों, और क्यूकर खुश होया करे? बेरा छत पे तो कूद जाऊं। कूद जा, मेरा के घटा है? हाँ, आपका तो के घटेगा? आप तो चाहो हो पैंडा छूट जाए इसते, दूसरा ब्याह करवा लो, है ना? ना यार, आप तो सारी हाण मन्नै खाण नू ए रह बस ये बे, एक बार कह के दिया, तू सच्ची में गैल पड़गी। मजाक कर रहा था, मेरे मजाक ने इतने सीरियस मत लिया कर। सीरियस लेती तो मैं आपके साथ ना रहती, इब ती तो जा लेती छोड़ के अपने पीहर। ओ तेरी का, इतना भूंडा लागण लाग्या के मैं तन्नै? बाकी मैं जद कहूँ था, कदे मैं कुमड़ा पाल रही हो, अर भाभी ने देख के तेरा भी जी कर रहा हो बालक जामण का। ना, ना, उसे का हो जा बस पहला, मैं तो उसे में राजी हूँ, वो पल जाएगा तो फिर पाछे सोचेंगे। ओ my God, मैं नीचे बाट देख्या, 2 घंटे हो लिए मन्नै। मजाक कर रही है, बताया किसी हाथ ना भाभी दिखी। भाभी तो डॉक्टर के जा रही है, तीसरे दिन जा ही रहे हैं हूँ तो। फिर जा ही रहे के, इस सिचुएशन में दिखाणा पड़े है, डॉक्टर की राय लेणी बहुत जरूरी है। के बेरा के हुल पेल हो जा, बेरा लागे। तो कदे कदार चले जावे, न्यू थोड़ी ना, थोड़ी सी हारी बीमारी होते ठा के झोला डॉक्टर के भाज लेवे। देख, तेरे सहन करना भी सीखना चाहिए। तेरे चक्कर में आड़े घाम में आके बैठ गया। रुक जा, मान जा, चल नीचे। मेरे चक्कर में घाम में बैठी हो तो मैं भी घाम में काम लाग रही हूँ। सारे बांदर खिंडा गए थे ये। तो यार, रोला क्यों करण लाग रही है? मैं तो रोटियां ही कहूँ, टाल कर दे, मैं तो आप घाल लूंगा भाई। कहना भी फजूल है तेरे ती तो। के कही थी मन्ने तेरे ती? के कही थी मन्ने तेरे ती? अक जब छोरी हो तो कुआ जोहड़ देख लिए और उड़े मर जाइए। पर तन्ने के सोची, हैं? म्हारी बदनामी करण की? कड़े भाज के जाती तू? बस स्टैंड के ना कित भाज के जाती तू? माँ, मेरे पे गलती हो गई। गलती? गलती करण जोगी मैं छोड़ूं कोन्या। समझ में आई? तेरे तो पां लिकड़ आए। तेरे पर भी हो गए। उड़ारी लेण की सोचे तू ते? हैं? ना माँ, ऐसी कोई भी के सोचे थी तू? मन्ने बेरा कोन लागे? अरे, मन्ने अपना पेट का जाया तेरे गैल भेज रख्या है, और जो तेरे कब्जे में कोन्या, इब जड़ै मैं कहूंगी ना, उड़े खड़े मुत्तेंगे ये। और तू के सोच रही? अक मेरा खसम है यो, अर मेरी बात मानेगा यो? बहम नै अपने भीतर तै काढ़ दे। समझ में आई तेरे? हाँ, बजाऊं? चल, मैं बजाऊं, बाज। माँ, मेरे पे गलती हो गई। माँ, माँ। बाज तन्ने मैं बजाऊंगी, रास्ता मैं दिखाऊंगी तन्ने। कदे गलती कोनी करूँ श्याणा, माँ ने समझाओ ना माँ। तू गलती करण जोगी तन्ने मैं छोड़ूं कोन्या। चल, चल। मरण की कही थी ना मन्ने तेरे ती? के बताया तेरे ती? माँ। के बताया तेरे ती? हैं? के बताया तेरे ती? समझाओ माँ ने। कौन समझावेगा? कोई ना आवे। किसे में इतनी हिम्मत कोन्या। कोई ना, सब तेरी इच्छा मैं पूरी कर दूंगी। भाजण जोगी तन्ने मैं छोड़ूं कोन्या। माँ, न्यू तो देख ले, ये तो तन्ने मरणा पड़ेगा। मरना पड़ेगा। म्हारी बदनामी करके ने, और मैं उस माणस ने जिंदा छोड़ दूंगी, हैं? जो म्हारी इज्जत का बट्टा लगाण लग रहा है। अरे म्हारे घर की बहू, हैं? अरे तू ओड़ सी है, पौवे जितनी, तू पौवे जितनी, अठन्नी की तेरी कीमत नहीं। और तू प्लानिंग दिमाग में इतनी बड़ी बड़ी रच रही है। मौका देख्या तन्ने तो अक आड़े ते लिकड़ गई और मैं चली जाऊंगी, भाज जाऊंगी, चकमा दे दूंगी। पर तन्ने ना बेरा, उल्टी तू आड़े आओगी। तन्ने मरना है ना, मैं मारूंगी तन्ने। माँ। मैं मारूंगी तन्ने, जी तै मारूंगी तन्ने मैं। छोड़ दे पाला ने, सारी बात फिर अपने नाम लग जाएगी, अपने फांसी हो जाएगी। और बेकार इंसान, बाला कितना के बीच में। सारी बात इसने बाला तो ही बता दी कि मेरे के न्यू न्यू करण ला रहे हैं। वो तो फिर मन्ने झूठ बोली, इसका बीपी की दिक्कत है, ऊँ बैकड़ा है या। सही कह माँ रविंदर, थोड़े दिन रुक जा। जीजी, तू तो एक औरत है और औरत ए दूसरी औरत का दर्द समझ सके है। एक बात बता, अगर मेरे पेट में छोरी है तो उसमें मेरा के कसूर है? ये तो भगवान की देन है कि भगवान छोरा देगा के छोरी। ठीक सै, तेरे पेट में छोरी है, तो तन्ने भाजण की क्या जरूरत थी? तन्ने तो माँ की बदनामी करवा दी, और तन्ने आच्छी ढाला बेरा है, माँ की कितनी इज्जत है इस गांव में। या के जाणे थी इज्जत ने? अरे इज्जतदार घर की होती ना तो इज्जत ने जाणे। या तो अपने खानदान के इसी लागी हमने। और गंदे खानदान का गंदा खून। तन्ने बेरा ना, मैं चीज के हूँ। तन्ने काट दूंगी। जा आगे तै मेरी इज्जत पर कोई भी आँच आई, और वो भी तेरी वजह तै, खो दूंगी तन्ने मैं, समझ में आई? और जी तो मेरा इब्बी भी करे है, अक तन्ने बांच दूं, पर के करूं, हाथ बंध गए, मजबूर होगी मैं, क्योंकि तन्ने उस घटिया औरत ती बता दी जिस तै मैं नफरत करूं, नफरत। अरे उसने बेरा लाग गया ना, तो न्यू समझ ले सारे गांव ने बेरा लाग गया। और मैं नहीं चाहती कि इब मेरे खानदान में ऐसा कुछ होवे। तो माँ, मैं क्या करूं, मैं मजबूर हो रही थी। अरे तेरी क्या की मजबूरी, तेरी क्या की मजबूरी? मजबूर तो हम हैं, जो तू हमने छोरी देगी। ओ माँ, एक बात बता, या भी तो एक जान है, जे मेरे पेट में तो तेरी जान मन्ने ना चाहिए। तो मैं इसी बिरान माटी कर राखी माँ, मेरे पेट में छोरी है तो। किसने कर रखी है? मैं करूँ के? मैं तो कोई चारा नहीं रह रहा माँ, मैं इसने जन्म देऊंगी माँ। तू जन्म देगी इसने, हैं? मैं देखूंगी तू इसने जन्म क्यूकर देगी। तेरा आगा और मेरा पाछा। तो माँ, अगर या छोरी इस दुनिया में नहीं आई ना, तो मेरा भी जीण का कोई फायदा नहीं। मैं भी मेरी जान दे दूंगी। तो मर जा। तेरी जान की हमने जरूरत क्या थी है? हैं? तू कौन सा इतनी कीमती है? जिस दिन इस दुनिया में एक माणस घट गया तो क्या होगा? किसे कोई फर्क नहीं पड़ता। समुंदर में तै एक बाल्टी काढ ली तो समुंदर के ऊपर कोई आँच कोनी आवे, उसमें तो पाणी कोन्या घटे। तो तू मर जाएगी ना, तो म्हारे ऊपर कोई फर्क ना पड़े। तू चाहे काल मरती, आज मर जा, पर मर जा। समझे क्या कहूँ मैं? माँ! चल, तू बाहर चल। छो छो किमे कर देगी, आजा। अरे मन्ने कर लेण दे, मन्ने मत छेड़ तू। माँ, मेरा जी तो ऐसा कर रहा है ना, जान तै मार दूं मैं हरामजादी ने, इसने खोपरा खा लिया। कति नकटी हो रही है के तू? तन्ने अपनी जान प्यारी ना है? और आइंदा माँ के स्यामी मत बोल जाइए, जे तन्ने जिंदा रहना है तो, ना तो इस बाळक के गैल गैल तू भी अपनी जान गवा देगी। समझ में आ गई? ठीक है जीजी, ज्यूकर कहोगे न्यूए कर लूँगी, पर एक बात ध्यान राखियो, जो तुम करण लाग रहे हो ना, ठीक नहीं करते। ऐ, कति बेहोदी हो रही है तू तै, तन्ने थोड़ी बहुत भी शर्म कोनी? कद की समझाण लाग रही है तन्ने। बेबे, एक माँ खातर उसका बाळक है ना, सब कुछ होवे है। जो उसके बाळक के कांटा भी लाग जा ना, तो माँ की जान लिकड़न नै हो जाए। तै तू क्या चाहवे है, नू बता दे, तन्ने ही मरना है के गैल? ना बेबे, मन्ने मरी मरी नै तो के मारोगे तम? इस भेजे में ना बड़े, ठीक सै तेरी। और डोढ धींग हो रहे हैं, सुसरे तै नू कही थी, इसकै बोरी लपेट दो, गर्मी हो रही, थोड़े चो गेर दो, सिला रह जाए, इसमें बर्फ गेरे तो उजल जायो। कोनी रसाई आवे, देख क्या हाल हो रहा है। क्या है कि मेरे सुसरे हाथ लाग राजी नहीं। बाबू, के एकले एकले बोलण लाग रहे हो, लौट के आ गया। बोलूं ठीक सूं, यो क्या हाल हो रहा है, इसकै कदे हाथ नहीं ला लो। के मन जायो, मन्ने कही रविंद्र तै, मखा इसकै हाथ मार दिए। कोई ना, मैं आज सांझ नै मार दूंगा इसने, कदी कच्चा काट दूंगा, ल्याऊंगा वो पीताम्बरी बिना कोन होवे उसा। बताई तो थी, फिर मैं जाऊं, फिर मैं भूल जाऊं, याद ना रहंदी। रविंद्र तो बड़ा याद राखे सै ना, उसने वो फुर्सत सै, बाप धोरै तो जिद बैठेगा, जिद चीजां कै हाथ लावेगा वो। तो कोई बात ना बाबू, क्यों छो मारे हो? और घरां ठीक माहौल चल रहा है? के बात, किमे गड़बड़ लागे? ना, किमे ना गड़बड़ तो के लागे थी। तो? ना वो लागे एंड बैंड राखी। क्या था? वो लागे बेरा नहीं किसा मूड बनाए रहे। एक तो भाभी का जब तै बेरा पाट्या ना, मैं तो वहाँ कदे मैं किमे पाल रही हूँ, बात भी करूँ पर किमे बतांदी ना। के पाले थी माए माए, ये आपस में लुगाइयां का होए जा है भाई, क्यों उनकी टेंशन लिया करो। घरां घणा रहा ना जांदा ना बाबू, देख के न्यू लग गए हैं। बाकी इसा किमे कोना, सही है, खुशी आओगी घर में। और मैं तो बाबू न्यू सोच रहा हूँ, पहले छोरी हो जा ने, सही हो जा, घर में लक्ष्मी आवे। और भाई, बेमाता ने जो चीज लिख रखी सै ना, वा आओगी ना, तेरे कहे तै किमे हो, ना म्हारे कहे तै किमे हो। तो बाबू, सोचण में के जा, भर के ल्याऊंगे इसने, खाली है ये तो, मन्ने इसा लागे, कई आना जी। हाँ, कई आना जी, आओ ही बेका तक उठ। और मत भाई, तेरा वाली बात सै, जो छोरी होगी, तो भी लक्ष्मी आओ है, उसका भी जी सोटण करांगे, साफ सुथरी ढाल। भाग खुल जा रहा, कराए क्यों नहीं? और? डीजे ल्याऊंगा मैं तो, मन्ने तो कह रखी है। कुआ पूजन आड़ै थारा सांग सै ले माऊंगा, दो चार दिन दी बढ़िया आड़ै गामा गामा चलेगी, न्यू तो हुआ, नरसिंह के पोती हुई है, न करया प्रोग्राम। हाँ, तो ठीक सै कर लियो भाई, मैं बाकी इस बात नै मैं भी ना मानता बाबू, छोरा छोरी में फर्क तो ना होता। बाकी फिर न्यू कहा है, सोले और के बेरा के सोले लाग जाए। भाई, फर्क होया करे नीत का। बाळक में किमे फर्क कोना होंदा, संस्कार हम बोल्या करे, वो चाहे छोरी में हो और चाहे छोरा में हो। इब कहना के चाहो, मेरी नीत में खोट सै के? अगर मेरी नीत खराब है। समझणी आप समझ जाए फिर। हाँ, मतलब बात बात में बात भी कह दी और झाड़ भी गए पल्ला, किमे ना कही धरती। अरे मैं किसे पल्ले झाड़ूं था, मैं अपना काम डिगा लूँ थोड़े से के, और वो जा कित रहा है नवाबजादा? मन्ने के बेरा। ले मैं इसने हुक्का भर ले, मैं अपना काम ना चले। भर लिए भाई, आज सांझ नै ल्या के इसके थारे पे बस की ना, आज मेरे ते दे दे, मैं मार दूंगा फिर सुई उड़े अटक गई बाबू, कहण तो लाग रहा हूँ, मैं ले आऊंगा, कर दूंगा साफ, टेंशन लेनी छोड़ दो, चिल रहा करो इब तो। भूंडा दिखे है, कोई आया जे तू कह देखी किसा होका लिए बैठे रहे सारी हाण। बाळक ब्याह दिए, थे दिए, पर दिमाग में टेंशन इब भी है। कदे दोनों को बराबर के हो गए, काम संभाल लो। भाई, बालक बेशक ब्याह तो माँ बाप खातर तो वो छोटे ही रहेंगे। तो बाबू, मैं तो होक्का भर ल्याऊं, तेरा तो ज्ञान खत्म ना हो। भर ले, इसमें पाणी भी कर लिए, बड़ा सिला हो जाएगा यो। मेरे बेटे बातां में ऊपर नहीं आने देंगे। हाय राखी। ताई राम राम। राम राम बेटी। और ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं। थम सुनाओ, ठीक ठाक सो ना? हाँ, ठीक सै ताई, तू अपनी बता। ये मैं तो उस बहू की पूछूं सूं, वो बावळ बेड्डा सा हो रहा था, किमे आराम होया के ना उसका? दवाई तो दवा रखी है ताई, एकदम तै तो क्यूकर ठीक होगी, धीरे धीरे आराम होवेगा। आए बेटी, फिर एक काम करो ना, ये देसी दवाई देश बिना की सै, वा बना बना के दे दियो घर की घर में, तावली ठीक हो जाएगी। आदमी पागल हो रहा होता, आधा कुणबा पागल हो जाया करे। और ताई, हम तो घणे दुखी हो रहे हैं, पर मैं तो उसने कुछ काम नहीं करण देती, उसकी सेवा में लागी रहूं हूँ कती। ए बेटी, करनी भी चाहिए, के कोई बावळा होके राजी सै। और मैं तन्नै कहूँ सूं, देखे मिश्री मंगा के, वा डोरी आली, जिसमें डोरी आया करे, तागा आया करे। हाँ, मोटी मिश्री। हाँ, उसने सांझ नै भे दे बेटी, हैं, और तड़के वो पानी प्या दे, तो भी दिमाग ठीक हो जाया करे सै। और सवेरे बादाम, सांझ नै बादाम भे के नै उन्नै रगड़ के दूध में प्या दे, तो भी आराम हो जाया करे सै। हाँ, आज दे दूंगी, मंगाऊंगी मिश्री, पर वा किमे खाती पीती तो कोनी, न्यू कह मैं ना खाऊं, के बेरा के मिला रख्या होगा। ए बेटी। उसके तो बहम हो रहा है। तो भाण बरगी सै उसके, भोळो भाळो किमे न किमे खुआ प्या दिया कर। और मेरी तो भाण जिसी है। देख बेटी, न्यू कहा करें, परमात्मा मेल मिलावै सै, तै कित की अर वा कित की, अर दोनों आड़ै कट्ठी होगी, तो तेरा धर्म बणै सै उन्नै संभालना। मेरी आत्मा बहुत बळी जा सै उस खातर, बेचारी खातर। मैं तो कोई कमी नहीं छोड़ती अपनी ओड़ तै ताई, मैं ही संभालूं उसनै। ठीक सै बेटी, करया कर उसकी गौर, हैं, अर किमे सीळा ताता और मेरे तै पूछ लिया कर, मैं बता दूंगी आंदी जांदी, हैं? ठीक। ये कित जाके आई सै तू? मैं तो सूट सिमणा गेर के आई हूँ। अच्छा है। आज उसका फोन आया था ना, बोली आ जा, घरे हूँ, फिर टाइम तै ना सिमेगा। ए बेबे, उस चमेली कै वा बहू सिमै सै ना, वा तो घणे सुथरे सूट सिमै सै। मैं तो उसकै ए गेर के आया करूँ अपणे। मैं भी उस्से कै दे के आई हूँ, फिर उसके धोरै एडवांस में तो पड़े रहे, टाइम तै कोनी सिमती। पर काम सुथरा करे सै, लेट कर देगी। हाँ, न्यूए है, उसके धोरै गेर के आई हूँ। ठीक सै बेटी, मैं तो थोड़ा गोबर पाथ के आऊंगी। चल, मैं करवाऊँ के किमे? ए ना बेटी, जा तै तो उसनै संभाल ले बस। ठीक। धर्म होगा तन्नै। लाकड़ियां के गैल पड़ रही तू, तेरे तै काम कही थी, वो कर दिया? माणस तो कोई थ्यांता कोन्या, वो की गैल पड़ूं? लाकड़ी तो तोड़नी चाहिए, रोटी कोनी बनाणी के? वो कागज टोण की कही थी, टो दिए के? वे तो मन्नै ना पाए। इसे कित फूंक दिए, तेरा ध्यान कित रहे सै? मेरा ध्यान कित, जड़ै धरे तो उड़ै कोनी पाए। इन बहुआं नै तो साफ सफाई करी होगी के उड़ै धर दी होगी किंघा नै, इन तै पूछे, इन बोले हमनै ना बेरा। ठीक, बहुत बढ़िया काम करो सो, हैं? इब के करूं खड़ी चोट, कल वो पटवारी आओगा। फिर मन्नै के बेरा है, जब इब तू भी ऐन टाइम पे बताओगा। ऐन टाइम पे क्यों बताऊंगा? कै दिन हो गए तेरे तै कहे? कल सांझ नै तो तन्नै मेरे तै कही थी। कल सांझ नै कही, खाया पिया याद रहंदा कोनी। मैं मैं बोल रहा है तू, ठीक है, बबकारता कोन्या। ना, मैं के बबकारूं, तू ए बबकार है बस सारी। फिर मन्नै बबकार दी ना, मन्नै अपनी गलती नै मन्नै लको है। मैं गलती नै कोन्या लकोती, तन्नै कल सांझ नै कही थी, झूठ मतना बोल्या कर तू बात नै। मैं झूठ बोलूं, तू साची है। के बेरा किस तै कही होगी तन्नै? हाँ, मैं तो बकड़ता हांडूं सूं ना गली में चलता तो कहूँ सूं, अक भाई टोइयो मेरे घर में कागज खूरे हैं। करे के भीतर में आ जाया करे बात, वे कही ना जाया करे, और न्यू हो जाया करे, मन्नै तो कही थी, वा बणी है तेरे गेल्या। हाँ, तू के आण दे सै ऊपर है, इब वो मन्नै न्यू बता दे, पावेंगे कोन्या पावे। अरे मन्नै जड़ै धरे थे, उड़ै टोए, उड़ै कोन पाए वे कागज। ठीक तू है। ढूंढ खा गया। ये मन्नै के बेरा, अरे ये बोड़िया नै, ये सामान सुमान उरै परै बदलती रहे, तीसरे दिन जो सेटिंग नै बदले रहेंगी, बेड आड़ै घल रहा तो आड़ै पाओगा, आड़ै है तो तड़कै उड़ै पाओगा। तो ये कागज कुगज तो सारे तेरे धोरै धरे सैं, वो तेरे सामान नै क्या छेड़ेंगी वो? फिर सफाई तो कर रहे हैं, मेरे कमरे की भी सफाई कर रहे हैं ये। सफाई कर ली तन्नै सफाई। मन्नै ना करी, लोग उन नै करी। हाँ, मेरी कर दी तन्नै। इब तेरी होगी तो मैं के करूं? के करूं? कोढ़ा नै देख ले सत्यानाशण, तै एक काम की कदे सड़गा वो है पूरा नहीं हो। देख, तू ही हद पार करण लग रहा। हाँ, मैं हद पार करूं सूं। ठीक। मन्नै, अरे मैं न्यू कहूं ना पाई कितै और तैयार करवा ले, नाट दी भाई, उस तै कोन्या पाए मन्नै कागज। तो इन्हें बड़ा साफ सुथरा करवा ले सुसरा, कोई यहाँ डस जागा ना, फिर हांडेगी डिग डिग करती। तेरा तो पैंडा छूटेगा। बढ़िया, छूट जा तो। लग रहा है तो। मैं चलाण लाग रहा सूं। कोना छोड़ूं तेरा पैंडा, बस। हाँ, छोड़ दे पैंडा। अरे आके ना रे, लाग जाएगा, सिर पर चढ़ जाएगा खामखा में। ना पाए कागज, ना पाए, अपने धोरै धर लिया कर, जब तन्नै लुगाई पर भरोसा है कोना तै। पर ना, करूँ भी सारा मैं, फिर भुगतूं भी मैं। आज पीछे किम्मे भी ना लेऊं तेरा, किम्मे भी। अपने आप धरया कर सब किम्मे। देख्या है ना इसा, दिमाग की दही कर देगा, आवैगा जब भी। डटिए, डटिए, कित जा सै देवरे? भाभी राम राम। हाँ, राम राम देवर। किस तरह बाजी मजूरी है? मैं तो तेरे ही धोरै आऊं थी, पढ़या लिख्या तो तू। के हो गया? यो बेरा ना फोन में के आ रह्या सै, देखण दिखा। यो तो के आ रहा है, यो तो तेरी उसमें फैमिली आईडी में गाड़ी चढ़ रही है। गाड़ी चढ़ रही सै? हाँ। वा कड़े तै चढ़ गई, म्हारे तो साइकिल भी कोन्या। के बताऊं, इन फैमिली आईडी आळां ने ये कर रखे हैं, किसे का किमे चढ़ा दिया, किसे का किमे चढ़ा दिया, और फिर हांडी जाओ भटकदे। फिर म्हारे तो वा पेंशन मिल्या करदी ना मेरी, वा भी ना मिली। तो वा कुकर मिलेगी जी, इसमें आईडी में गाड़ी चढ़ रही सै, तेरी वा कट गई। तो नपुत्ते मन्ने गाड़ी दे दे, पाछे पेंशन की टाल कर दे सै, यो के मतलब होया बता? इब यो क्यूकर ठीक होगा? यो कोर्ट में 21 नंबर कमरा है, उसमें जाइए और उसमें जाके ना एक एप्लीकेशन लिखवाओगे, वो एप्लीकेशन लिख के दे के आनी पड़ेगी। फिर या गाड़ी उतरेगी, या उतरने के बाद में फिर जो सै तेरी चढ़ेंगे। तू के बतावै, के लिखणे लिखणे आ सै, मन्ने के बेरा, मन्ने कोई आंक आवै तो किमे करूं। वो कोर्ट में जागी ना, और वो टाइप वाले बैठे रहे हैं, उन ते जाके दिखा दिए, वो अपना आप एप्लीकेशन लिख के दे देंगे, और फिर वो एप्लीकेशन 21 नंबर कमरे में जाके दे दिए। आओ देवर, इतना काम मेरा तू ही ना कर दिए, वो कागज दे दूंगी तन्ने, मैं कड़ै हांडूंगी, किसे ने जाणू ना पहचाणू ना। वो मेरे तै काम कोनी चालै है, तन्ने ही जाणा पड़ेगा उठै, फोटो भी खींचेगा तेरा। अच्छा। हाँ। तो फिर टेम्पू में बैठ के चली जांगी, हैं? हाँ, टेम्पू में बैठ के चल जा, और उड़ै जो टाइप वाले बैठे हो ना, उन ते दिखा दी, वो अपना आप कर देंगे। चलो, भला हो तेरा, चोखा बता दी। ठीक। मैं तो न्यू जाणी बेरा ना क्यां तै ना मिलदी पिलसण। ओहो, बड्डे बाप की बेटी तो इतनी सोहण लाग रही है। महाराणी नै नू नी दिखता, सारा काम पड़्या है। शर्म है ना थोड़ी बहुत? अक ढोल बाजे बजावे कानां में जब उठेगी। जीजी, सारा काम तो कर ए लिया था। के काम पड़्या है? बारणे आगे कूड़ा पड़ा, उन्हें को उठाओगा, हैं? आँख लाग गई थी। अरे ना, बेरा कोन्या के हो रहा था, पेट में घणा दर्द होण लग गया मेरे। नू बता दे, तू होश में कद रह है? सारी हाण कदे तेरा पेट दुखै है, कदे तेरा सिर दुखै है। ये बहाने और किसे आगे बनाइए, मेरे आगे बनाने की जरूरत ना है। जीजी, बहाने क्यां में बना दिया मैंने? जितना मेरे पे काम बना है ना, मैं सारा करण लाग रही हूँ। तेरे पे तो किमे काम बनता है कोनी, एक उठ के पानी ए भला पी ले, और के काम करे इसके अलावा तू? बता दे, के काम बना है तेरे पे? रोटी, सब्जी, कासण, बारी, घर ने कितने काम होवे हैं। आप तो नू कह दो हो, मेरे बस की कोन्या, उस पे करवा लो, सारा काम तो मैं करूं। बेबे, तू बता दे कौन सा काम करे है? तू के काम करे है? इब तू के कहना चाहे, मैं कुछ काम ना करती? सारी हाण फू फू करके सोए जा है, इसके अलावा तन्ने कोई काम ना आता, बस एक यो काम तो करे है। जीजी, रात में तो मैं लेट सोई थी, सारे लत्त्यां का तो प्रेस करी, अर जे दिन में थोड़ी सी मेरी आँख लाग गई तो क्या हो गया? अर ऊँ भी मेरे पेट में तो बालक है, कितनी थकान रहती होगी मन्ने, फिर भी थोड़ी देर लेट जाऊं तो भी थम मन्ने आराम ना करण दो। अच्छा, प्रेस की तो मेरे ही ध्यान आई, मेरा सूट क्यां तै छोड़ा तन्ने? दुश्मन हूँ मैं तेरी? अक तेरी माँ करण आओगी उसके? और बालक दुनिया जामे है, तू न्यारा ना जामे। मेरे बालक है, मेरे थकान हो रही है, मेरा नू हो रहा है, तेरे गोली ना लागती। क्यां ना गोली लागती जीजी? अरे मैं तो मशीन हूँ जो सारी हाण इस घर का काम करे जाऊँ। थारी एक जरा सी लागे तो मैं ना खड़ी होकर काम कर, सारा काम कर दूँ, फिर भी थम न्यू नहीं समझते अक थोड़ी देर इन्हें आराम करण द्या। इब तू के चाहवे है? तन्ने फुल्लां की सेज पे सुआ दूं और एसी एक लगवा दूं? बेबे, मैं कुछ ना चाहती, पर कम तै कम प्यार के दो बोल तो बोल लो। जो माँ मेरे गैल करण लग रही है, कम तै कम तू तो ना करे मेरे गैल न्यू। मन्ने तो भतेरी समझ ली, और के ना करूं मैं? एक बात बता दे, जै मन्ने माँ की नहीं मानी ना, जो इस वक्त तेरा हाल हो रहा है ना, तो वो मेरा होना चाहिए था। इस वजह तै मन्ने माँ की माननी पड़ रही है। और जब अपनी ना चाले ना, तो दूसरा आदमी की बड़ चाल लेना चाहिए। हाँ बेबे, तन्ने तो वो एक काम कर दिया, खुद की जान बचाण खातर दूसरा आदमी हत्थे में कटवा दिया। मन्ने हत्थे में कटवा रखी है, तू अपने लखणा कट रही है। अपने लखणा नहीं कट रही बेबे, कम तै कम माँ नै न्यू तो समझा। ए माँ, सही नै सही और गलत नै गलत कहना सीख ले। अरे मैं तो अपने आप पे ठीक हूँ, मन्ने बता कौन सा कसूर कर रखा था जो मेरी माँ मेरे गैल इतना सब कुछ करण लाग रही है। फिर माँ कौन सा गलत कर रही है? सही कर रही है माँ, माँ की कोई गलती ना है। और जुकर माँ कहूगी ना, मैं तो नुए चालूंगी, मन्ने तो अपना घर बसाना है, तेरी तरियां ना हूँ मैं। हाँ बेबे, मैं अभागण हूँ जो मेरे गेल इतना सब कुछ होण लाग रहा है। तेरी कोई गलती कोनी है, या सारी गलती है मेरी है। बहुत बढ़िया बात, या बात तू पहला मान लेती, इतनी बातें ना होती जो तन्ने पाछा मानी। ठीक है बेबे। हे भगवान, सुनो के? के हो गया बे? चिल्लाण लाग रही बिना काम। मन्ने डॉक्टर के दिखा लो, मेरे पेट में घणा ही दर्द होण लाग रहा है। हाँ, रुपये पेडा लागे हैं, तोड़ तो डॉक्टर ने दे ही जाऊं मैं। सरकारी में दिखा लो, पर चाल लो। अच्छा। मेरे तो जान निकलण हो रही है कती। इब तेरे खातर गाड़ी करूं, 1000-2000 रुपये उड़ा गवा दूं बिना काम में। इस हालत में कम से कम आप तो मेरा साथ दे दो। आपने नू दिखण लाग रहा है, मेरी लुगाई कितनी तकलीफां तै गुजरण लाग रही है, पर आपने कोई चिंता कोन्या। चिंता की बात करे है? चिंता तो तेरी घणी ही थी, फिर तन्ने म्हारी कौन सी बात मानी? मैंने उस डॉक्टर ने तो बात कर ली थी कि सफाई कर देगी वा, फिर ना सारी तेरी सी तिसी हुई है। शाह, या बात बोलती है ना, तेरा कदी कालजा नहीं पाटता। मेरे पेट में जो बालक है, वो भी तो थारा ही खून है। जब मन्ने इतनी तकलीफ होण लाग रही है, तो आपने क्यों नहीं होती? अरे मैं कोन्या चाहंदा ये इस दुनिया में आवे। क्यों नहीं चाहते आप? न्यू बताओ। अरे दुनिया तो तरसे औलाद खातर है, और जब भगवान आपां ने औलाद देण लाग रहा तो ताम इसने खत्म करना चाहो। हाँ, मानू सूं कि सारी दुनिया औलाद खातर तरसे है, फिर वे भी न्यू सोचे हैं, म्हारे छोरी नहीं, छोरा होवे। देख, आज जमाना कितना आगे जा रहा है, कोई छोरा छोरी में भेद नहीं करता, और थम कती से हो रहे हो, अब छोरी तो पैदा होनी ही ना चाहिए। देख शाणू, मैं तेरे पे भीख मांगू, मेरी बेटी की जिंदगी की, उसने इस दुनिया में आने दो, ना तो मैं जिंदा नहीं रहूंगी, मर जाऊंगी मैं। वा तो फिर भी ना बचनी, जे दुनिया में आ गई तो भी मार देंगे उस ताईं तो हम। मैं आपके आगे हाथ जोड़ूं, एक बार मेरी बात मान लो। ये डोंडरे ना करे मेरे आगे। हाँ, क्या है भाई? हाँ, तो ले जा, घेरे में पड़ा होगा। करम फूट रहे हैं म्हारे, रोवण या लाग रही सै, समझ में कोनी आंदा, के चल रहा है म्हारे घर, हाँ? क्या चल रहा है? तुम एक बात बताओ, जब के जब? भाई, मन्ने तो न्यू लागे ज्यादा दिक्कत में सै। अर ले जा मेडिकल में। ओ भाई, म्हारे घर का मामला है ना, तू क्यों फालतू ज्ञान दे मेरे ताईं? अपने आप ले जावांगे हम। देखिए। एक काम कर। किम्मे लाओ रे इसका। के काम करूं? बता, बता, बता। तेरे तो सही कहने लाग रहे हो, ले जा यार। तेरे पै किसे ने पूछी सै? वो पंप भी कोनी लेके जाना। मेरी बात सुन, एक बार हॉस्पिटल आउट हो जा। चुप हो जा। बात करना रे रिश्ते में। मेरी जान लेकर जान लाग। हाँ, दूसरा माणस दिख गया, दिखावा करण लागी, जणू इसकी कदर है कोनी इस घर में, इसकी चिंता है कोनी किसे ने। सब नाटक करण लाग रही सै। भीतर पड़ जा, जा। ले, मैं तेरे पैर पकड़ूं। मां को भीतर पड़ जा। मेरे सामने एक भी आंसू देने की कोई जरूरत ना है। मेरा दिल कती ना पिघले। इस माटी के बदले बताओ। गोबर कर दिया, काटेगी भी इसने। फावड़ा भी कोनी बेरा ना कड़े गेर गी वा बहू, छोड़े ही कोनी। पुष्पा, आ जाए, म्हारे घेर में करगी। देख ले, हमने ही खोला लिया ऐसा। फिर मेरे तै के बेचेगी तू? ये बेचूंगी कोनी, दूध तो प्या दूंगी। देख, कल ले लिया ऐसा आसान ने। जब दूध कौन सा तुम्हारे तो फ्री में देगी, हैं? सारी दुनिया तै तू 80 दे, तो म्हारे तो 85 देगी। आए, खल, बिंदोले, चूरी, के भाव हो रही सै तन्नू बेरा सै? रोज भाव बधावां सै 5-4 रुपये। हाँ, तो सब के म्हारे में काट ले। तू बता, बुलाई क्यां ती हूँ? आच्छी जाण लाग रही थी, बिल्ली की तरह रास्ता काट देगी। आए बरणी सी छो में क्या तो रही, मैं तो इसी प्यार तै बोलूं सूं, हैं? तेरे खुशी। ताई तो मांगा सीत भी ना घाले। ए बेबे, दूध बचदा है कोनी बिलोण खातर, के करूं? मन्ने नू बता दे, इतनी मीठी ना बने। तू अपनी हरकत बाज कोनी आवे के? आ, ये छोड़ हरकतां तो। मैं न्यू कहूँ थी, बहू ने नौमा लाग गया होगा, तो तेरी ने खुया में टैऊ टैऊ होण आली हो रही सै। हाँ, नजर ला दे जब। ठीक। मैं तो न्यू पूछूं सूं, दाऊ ठीक ठाक तो सैं, टीके टाके टेम पर लगवा दिए के ना? ए माँ। क्यों? तन्ने या फेटी थी, सारी कुचेरनी तू काढ रही है मैं कहना, और फिर मेरे तै पूछे है, हैं? गाम तै सारा कोई माणस छोड़्या है, अक पुष्पा का बहू का नौमा लाग रहा है, आए, के होगा, के ना होगा, बाकली बांटेगी कि ना बांटेगी, हैं? ये काम सै के तन्ने? ये खुशी तो है करे बड़े माणस का, मन्ने भी दो डोरी मिल जाएंगी। फिर खुशी म्हारे बत्ती होनी चाहिए, तेरे होनी चाहिए? अच्छा ले ठीक सै, छोड़। ये मैं न्यू कहूँ, वा पागल सी हो रही थी बहू, ठीक होगी के? आगी, मान्नै कोन्या, मैं न्यू कहूँ, बात में तै बात, बात में तै बात काढे जाएगी। माँ, इसनै म्हारे तै घणी फिकर है उसकी, अर फिकर फाकर की मैं ना स्वाद लेवै है। उस दिन तो मैं चुप रह गई थी, मेरे तै भी सारी बात बुझ जाती। तेरे घरां छोड़ दी फिर उसनै मैं। तू संभाल लिए। बड़ा आदमी जापा तू काढ लिए। तू न्यू क्यों बोलण लाग रही? बड़ा आदमी तो चिंता होया ए करै सै भाई, माड़ी वा दिक्कत में थी। तन्नै बेरा है अर मन्नै भी बेरा है, तू कितनी बड्डी बन रही है म्हारे घर की, ठीक? सारे घर नै तो तू म्हारे नै खाएगी। अर इब न्यू सोचै, हाँ, जापे के मेल में मैं चली जांगी अर के मिलैगा तो वो ले लूंगी। ये तो रात बिरात नै किमे काम पड़ा तो ताता सीळा का मैं कर दूंगी, बुला लिए। बस हाथ जोड़ू हूँ मैं, तो न्यू सोचूं तेरा तो पड़छावा भी ना पड़ै म्हारे घर नै, अर पड़ गया ना तो मनहूस आओगा सबके में। बेबे, तेरा तो के बेरा के मन में चाल रह्या सै, अर मैं तो इतना लाड प्यार करूँ सूं उस घर तै भी, परिवार तै भी। तेरे ये ना भेद काढण की वे सै, ठीक? अर हमनै सारा बेरा तू किसी है, इतनी बढ़िया बनण की कोशिश मत कर ताई। आई, मन्नै गाम में किसका के बिगाड़ दिया? मेरे तै भली तो कोई साबत गाम में लुगाई कोन्या। वो तो बेरा है ना, भली कितनी सै, सारे गाम नै बेरा सै, ठीक? बातां में तै बात खोदे जाएगी तू, अर फिर भली भी बतावै अपने आप नै। दूसरे घरां झांकणा छोड़ दे, आच्छी रह जाइए, बुढ़ापा तेरा बढ़िया तरियां कट जाएगा, अपने छोरे बहुआं नै संभाल ले, फायदे में रह जाएगी। करड़ा काम सै बेबे, तेरे तो बेरा ना के पांतला आ रह्या है। मेरे पांतला तो कुछ ना आ रह्या, देखिए, ठीक ठाक आच्छी भली जाऊँ थी, तन्नै बुलाई थी, मेरे धोरै रंड रोणे कोन्या, अर इतना टाइम कोन्या, मैं फालतू बैठ के ना किसे धोरै टाइम पास करती हांडूं। तन्नै बेरा है बाळक होतू सै, तो मन्नै घरां होणे चाहिए, अर तू आड़ै खड़ी कर रही है मन्नै। तो वाए तो कहूँ सूं, तू कित हांडै सै, घर नै होणा चाहिए बहू का तो। ये थोड़े बहुत काम भी तो करने चाहिए बाहर के। हैं, घर आए बैठ जाऊं उसका देवी बनकर ना। अरे होगा तो कोई बेरा लाग जाएगा हमनै। तो एक जणा तो धोरै रहणा चाहिए, दूध मेरे छोरे सै, मेरे छोरे सै घर नै, ठीक? अच्छा। इसे तो फोन लेकर ना आजकल हांडै सै, बहू नै गैल लेकर जा रही सूं। क्यों माथा मारण लाग रही है तू इसके गैल? इसकी तो ठाली बैठ के बस म्हारे घर पे नजर टिकी रहै है, कौन के करै है, ए, मैं कड़ै ठाली सूं, बस यो ही काम है। इतनी भैंस बांध राखी, निरा काम सै मन्नै तो। हाँ, तो या ही तो बात है, ये भैंस बांध रही है, इन भैंसां तै दिमाग राख ले नै, म्हारे घर में झांकणे की के जरूरत है तन्नै, न्यू बता दे। ए बेबे, टाल कर देंगे। हाँ, तो तेरा इतना इतराज सै तो। फायदे में रहेगी, टाल कर देगी तो ठीक है। मरो, कुतर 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 भी लेके आ, नजर ना गाड्या कर न्यू। ठीक सै, ए बेबरनी, किसे कर्म की। ले, हमनै उल्टा बोलण लाग रही है, बेबरनी, बेबरनी। और के कहूँ बरणे, मैं तो राजी राजी बोलूँ, तू सिर पे चढ़ दिया। तो क्यां ती बोलै तू राजी? किसनै कही है तू राजी बोल? म्हारे तै मत बोल्या कर ताई, ना हमनै टोक्या कर। मीठी ठगणी। पड़ो और झेरे में लिकड़ो। कुएं में पड़ तू। चाले। मन्नै तो घणा ए काम सै, तोबरा है, काम सै, काम को तो कर लेवै, अरे बुलाव ना देवै तू हमनै। सत्यानाशण। ए, बुरी शकल की। बता, चढ़ गया? हवा ले ही भी। कसूता काम हो गया तो। के हो गया? पाणी कोनी चढ़्या? राम राम चाचा। राम राम भाई, जिंदा रह। पाणी के बेरा कोनी, हमने तो कम तै कम भी इस पर 10,000 रुपये लगा लिए, लेकिन समझ में नहीं आंदा। तो कि तू हवा हुआ ले रहा हो, नीचे सुथरी ढाल जोड़ रख्या है ना? बेरा ना, उस तरह भी तो ये कई बार कह ली। अर आज यार इन्हें कर्जा ठीक है, वो कर्जा म्हारे पर तो इसा ही होगा। तो इन्हें दिखा लो भाई, दे डांगर डूंगर पाणी पी ले हैं, अभी खाली पड़ी रहे है। और के यार, टेक तो न्यूए राखी है, ये हम के डांगर राखां चाचा। ना, इतना मेलड़ी मत चला के भर दिया कर भाई इसने। कोई ना चाचा, वो मैं न्यू कहूँ था घर नै के चल रहा है? घर नै के चल रहा है कि मैं ना दाऊँ ठीक ठाक सै, के बात? चाचा, एक तो म्हारी आँख फूट रही हो, म्हारा दिमाग खराब हो, मैं तो अपणे आँखां देख के आया था, थारे घर में के चल रहा है। आँखां देख के? हाँ। इसा के देख लिया भाई तने? वो रविंद्र भाभी का मारण लाग रहा था। मारण लाग रहा था? कद देख लिया तने मारता हुआ? वो मेरे भाई ने खेत में पाणी लगाणा था, तो मैं वो थारे लिए टीप मांगण गया था, तो उड़ै देख्या तो और एक काम शुरू हो रहा। अरे तू वो क्यां नै बहू का मारे था, वा पहले आशाबंद सै, इसे उसमें कोई मारया करे? तो चाचा वो ही कहण लाग रहा हूँ, वो हाथ जोड़ण लाग रही थी वो भाभी, अक मन्नै ले चालो स्याणा है, और वो कद तो उसका लात मारण लाग रहा। शर्म नाम की ये चीज सै चाचा या तो। ना भाई, झूठ बोल रहा छोरा, इसी बात हुआ तो मन्नै बेरा ना पाटा। चाचा, मैं क्यों झूठ बोलूंगा? और सारा गाम नै बेरा इस बात का तो, अक थारा घर नै के चाली जा है। गाम तो भाई स्वाद लेण का होया करे, वो ताक झांक करया करे, किसके घर नै के हो रहा, किसके एक की चार लाया करे गाम तो। चाचा, ये वो ए बात सै, गलती तो उस बिचारी की सै, जो आ गरीब घर तै आ री है। हमने के बेरा कोनी, म्हारी चाची उसके गेली के बर्ताव करण लाग रही सै। मेरी सुण ले, चल मन्नै तेरी बात बड़ी कर दी कि वो उसने मार दिए होंगे। जै मन्नै इस बात का झूठ बेरा पाट गया, तू झूठ बोलण लाग रहा, काट के दाब दूंगा, जाणै है मन्नै फिर तू। चाचा। समझ गया? अगर या बात करो हो ना, तो एक काम करो, मैं थारा गैली चालूंगा। अगर मेरी गलती पा जा तो थारा घर नै काट कै दाब दियो। और बताओ। चल, आज ले तेरे आगे पूछूंगा। चलो। के देखे है, आज किमे घणा लाड नहीं आ रहा था ना मेरे ऊपर? आज मन्नै आप घणे सुथरे लागो हो। और दिन सूर दिख्या करदा। और दिन आप बढ़िया ढाला ना रहते, नू रहा करो बण ठण के। नंगा हांडूं और दिनां मैं। आज इसा के पा रहा तेरे जी में, के है, मन्नै नू बता दे साफ साफ। मेरे जी में या है, आज आप मेरे धोरै बैठो और बहुत सारी बात करो और मेरे ती है ना कुछ खाण का ले आइयो। हाँ तो कर, कर, कितने की बात करेगी? तेरे चेहरे पे तो मेरी तो नजरें ना हटती, माँ की कसम। रहण दो, ये फिल्मी डायलॉग मत बोलो, मन्नै सारी बेरा है। के बेरा है? तन्नै बेरा है तो कोनी। बात बात मारण की मेरी। मैं सारी समझूं हूँ, आप भी बातें मारो हो, किते ना दिल तै तारीफ करते। अच्छा रे, या बात कहण तै पहले तन्नै एक बार भी ना सोची, मेरे दिल पर के बीती होगी, तन्नै तो पट दे ही कह दी। अर रही तारीफ की बात, तो तेरी तो करी ए जाएगी। तन्नै जितनी बार देखूं ना, मोहब्बत उतनी बढ़ती जा यार तेरे तै। मेरा के खोट है इसमें? फिर मेरा भी खोट ना है, मैं भी आप तै बहुत प्यार करूँ हूँ। और जब भी आप नै नू देखण लाग रही थी, आप कह रहे थे, "आज बहुत तेरा प्यार आ रहा है।" बेरा ना, देखा तो इसी ढाल थी जणू खाओगी बे। फिर खा लूंगी तो क्या हो जाएगा? रहण दे, इतना भरा गोश्त हजम ना होवे। खा लूंगी बस तो। आपनै ते मजाक आवे है। और खाण तै याद आया, किमे खाया था ना आज? ना, आपकी बाट देखूं थी मैं, के आप आओगे, आपके साथ खाऊंगी। तो बैग ले आया था, उसमें देखा किमे है कि ना, वो बगाई दिया था ना वो। के था उसमें? वाह भाई, खुद खाओ और खुद भूल जा। नू कह तेरे पनीर की जलेबी लाई है। ले आए? इसा किमे हो सके? तू मंगावे और मैं भूल जाऊं, टाल कर दूं, ना लाऊं, हैं? फिर ठीक है, लेके आऊँ कि आप भी खाओगे? मैं ना खांदा। क्यों? तन्नै देख के भूख भाज जाए मेरी तो। रहण दो, किमे खा लो, देख किसे होते जाण लाग रहे। तन्नै देख देख के सूख गया मैं तो। दो ढाल के आदमी आ गए ने, एक तो देख के ना घणा लाड कर ले, वो आदमी मोटा हो जा रहा है, एक देख के कति सूख जा रहा है, मेरा दूसरा रोग लाग गया। मन्नै देख के ना सूख रहे आप, नशा नै तोड़ रखे हो। रहण दे, मन्नै के कर दिया इसा? नशा नै तोड़ रखे, के नशा कर दिया बताइए? सारी हाण सिगरेट बीड़ी पिए जाओ हो, इस तै फालतू के नशा होगा। तो छोड़ दूंगा यार, एकदम तो ना छुटा दी ये चीज। सारी बात तो मान जाण लाग रहा हूँ आज तेरी, या भी मान जाऊंगा। ठीक है, तो आज ही तो मान जाओ। इब्बे मान जाऊं? हाँ। सारी यहाँ पर लिखवा ले, बहनी चला कोर्ट में। ना, विश्वास है मन्नै आप पे। जा लिया फिर इबे, सीली हो जाएगी ना बात तो पेट भर जाया तेरा। ना, लेके आऊँ, गरम गरम में बढ़िया लागे है। अरे तो घणी दुखी होंदी है तो मैं चला जाऊंगा। ना, मैं जाऊँ हूँ। अरे घाल ल्याऊंगा चांद, ना तो कि देख कर राजी तन्नै मैं। सही रे, माँ की सुन, बहू होनी तो इसी होनी चाहिए। पूरे हो गया। गेर दे मन्नै, गेर दे मन्नै, जाके दाऊं झाड़ू मारे। किबे के लागी है मेरे? अरे ठा कै नै मेरे नू नू मार, न्यू काम ना चाले। अचानक आ गए थे, मैं झाड़ू ए काढण लाग रही थी। ये दीदे नै खोल लेगी ना, तन्नै सारे माणस दिखेंगे करा चालते ना, आड़े चल है, कूड़ा चल है, ठीक है? पर तन्नै तो आदत पड़ रही है ना मेरे तै पंगा लेण की, इतना दो चार ना सुना लूं, इतना तेरा राहत कोना मिलती। वाह! तू के चाहवे है? आए माँ, एक बात बता, इस घर में मेरे चैन की एक मिनट भी नहीं लिकड़ती। सारे हाण मन्नै ताने तो मारे जाओ, के बात, मैं इंसान कोन्या के? तू अपने भीतर में झांक के देख, तू सै के इंसान ना सै, ठीक? मेरे तै मन्नै पूछे, मेरे ती तो तू सै कोन्या इंसान। अरे कीड़ी मकोड़ा भी मन्नै बढ़िया लागे, पर तू बढ़िया कोन्या लागती बेया। कद पेंडा छोड़ेगी म्हारा तू, हैं? मर क्यों ना जाती, पेंडा छूट जा म्हारा। एक आध दिन मार के मरेगी या? मैं कितने को मार के तो मार के। अरे बाबा से। हाय। के करण लाग रही है यो? बेटी। हैं? अरे झाड़ू मारी होती सै। झाड़ू मारी होती? मेरी भी सुन ले ना तू। क्या सुने तेरी? ना सुने। अरे उधर हट। तन्ने घर का नाश करे है यो। खड़ी हो। पर भरनी, क्या कर दिया यो? बहू मार दी तन्नै पापण, हत्यारण तू। मर थोड़ा ना गई होगी। मैं कोनी इसमें। तन्नै यो के करया है? राजी है बे? हैं? अरे तू भी तो एक लुगाई सै, फिर तेरे ते समझाओ कौन? पर मैं मारना थोड़ा ना चाहूँ थी इसने के मत। चाचा। माँ। चाची, चाची नहीं, यो भी है। मैं इसने भी समझाओ। बाबू। ठीक तो मेरा पार्ट है सारा। मैं किमे कोनी करया। क्यूं कोना करया? क्यूं ना करया? हैं? जी तो इसा करे, जी तो मार दूं तन्ने भी। अरे शोकी, ये भी गेली सै। मन्ने इतनी समझाई थी यार, उस दिन रास्ते में भी समझाई थी, ये तेरी भाण बराबर सै, दौर जिठानी तो भाण होया करे, तू संभाल के राखिए। और या दुष्टनी, या तो इतनी बड़ी बड़ी बात करे थी, खाकी हो गया आज बहू ने। और मेरे आगे तो इतने मीठे मीठे फोए लाया करती तू। ये झूठ बोल मैं इसने कुछ भी ना करण देंदी। के कर दिया ये? हैं ये और सारे झूठ बोल रहे हैं। तन्ने कुछ ना करया, दिखण लाग रहा स्यामी। माँ की कोई गलती। दो माणस मार दिए तमने आज। सांस मत काढ़। वो तो मेरी गलती थी जो तेरे ऊपर इतना भरोसा कर लिया आँख मीच के। अच्छा, अच्छा, इब किसने काट के दाबेगा? ठीक है बेटा तू। हे भगवान, इसी पापण सत्यानाशण। पुलिस में फोन कर। ना बाबू। ना बेटा। क्यों? पुलिस ने फोन क्यों करे? हम जानबूझ के कोनी करा। भाई, तो आमर ले। सब के में तेरे स्यामी है। इब तो बता दे, यो सब क्यां तै करया? माँ की कोई गलती ना, जानबूझ तो भारी पड़ गया था। अरे, झूठे तो खूब देखे। मैं जान तै मार दूंगा तन्ने भी, इसके गेल पड़ेगी आड़े। भाई, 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 एक बार बात तो सुन। भूखे की बोहड़ जा रहा, झूठे भाई, ना बोला करती। भाई। क्या की बात सुने? मैं सब की मैं सच्ची बता दूं। कारण यो था कि इसके पेट में छोरी थी, हमने जांच भी कराई थी। फिर? या तेरी माँ रांड छोरी कोनी थी के? माँ ने बोली, छोरा होना चाहिए, नहीं तो वैसे मर जाओ, डांस कोनी किमे। भाई, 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 मेरे पास, भाई, भाई। जी, क्या बड्डा रहा तू? म्हारे तो इतने रंग चा लाग गया, हम तो के बेरा के खुशी के दिमाग में। अरे छोरी थारा आगे का खाव है के? बस इसे बात बाबत माँ मार दी तमने या कि इसके पेट में छोरी थी। म्हारी कोनी अब गलती तो। माँ रहण दे। कद ताईं सफाई देगी तू? तन्ने हमेशा जित्ते इस घर में आई सै, जित्ते उल्टे कुकर्म करण लागी। हम तो न्यू सोच रहे, माँ कोई बात नहीं दिखा, आपे अक्कल लाग जाएगी, आपे अक्कल लाग जाएगी। कित तै घाट लागी रे माँ छोरी? न्यू तो बता, कूड़े तै घाट लागी। अरे बेटी तो बहू तो पाछे बनी होगी, पाछे बहू बनी होगी तू भी माँ। छोरी होगी ना पहला तो। ना, या शुरू तै माँ पैदा हो रही है। क्यां की छोरी है यार? फोन कर दे तू पुलिस वाला धोरे। अरे गवाही ताई अर मैं देवांगे। हाँ, तू ठीक कहे बेटा, ठोक के गवाही मैं भी दूंगी। आज तो तेरी माँ कहंदे भी शर्म आण लागी। भरोसा उठ गया मेरा एक माँ शब्द तै भी। माँ का मतलब भी बेरा है तन्ने? सब क्यां तै छां करया करे। अर तन्ने एक अपनी बेटी है खाली। अर इब नाड़ मारे तै क्या होगा? बेटी मानी तो कोनी माँ कदे तन्ने। इसने तू अपनी माँ मानी के, के उम्मीद लाई थी? इसे कर्मा की या सजा होया करे। ना बेटा। जेल में जाने के हकदार हो तुम। ना। मानू, मैंने बहुत बड़ी गलती कर रखी है। सच्ची, इसके ऊपर दुख भी बहुत करे मैंने, घणी पीड़ा तै लिकड़ी है या। पर ये मैं इसने सच्चे मारना ना चाहूँ तो गलती तो बस होगी गलती। माफी? किस चीज की माफी? अरे म्हारे तै के मांगे है? जब माफी मांगनी है ना, तो इस कोख में जो बच्ची पलण लाग रही थी, उस तै मांग। कर सके है तन्ने या माफ? के कसूर था इसका? अरे जिसने दुनिया भी ना देखी हो, उस तै पहले ही खागी तू इसने। थू है इसी लुगाई पे, और तू लुगाई नहीं, लुगाई के नाम पे एक बदनुमा दाग है, और वो भी वो दाग जो कदे मिट नहीं सकता। शोखी, इन्हें मेरी आंखां दूर कर दे, इसा ना हो अक इनके गंदे खून तै मन्ने मेरे हाथ रंगने पड़ जा। ठीक है बाबू। अरे यो तो मेरा भाई का अपना, अपना बड्डा, बड्डे के झंडे सही गाड्डे भाई तने। खून तो तेरा होगा इसके पेट में रे। तने इतनी भी ना सोची, इनका साथ दे दिया तने। बहक गया था। बहक गया था ने। ये ढूंढ मत लेकर जाओ। थारी कोई से की भी शक्ल देख कर राजी नहीं हम। भाई, न्यू लिकड़न का कोई फायदा कोनी। इस यार बुला। शोखी, पुलिस धोरै फोन कर। सुखी, होगी गलती म्हारे तै, माफ कर दो। सुखी ना। भाई, सुखी। तेरा भाई हुआ, तेरी माँ हुआ, तेरी लुगाई सै। सबने माफ करण तै या जिंदा हो जाएगी के? हैं? हेलो। सुखी। Police station.